कुल सामान रख देले बानी। अरे हमार ढकेलू तू कितना भोला बड़ा, अपन ध्यान रखिए ठीक बा। खूब खैया। ए बेटा तू लोग बढ़िया से जइया, हमनी के चिंता मत करिया, हमनी के खबर लेत रहब लोग। ठीक बा माई। अरे माई तू चिंता मत करा, हमने के चारों बहुत अच्छा से ख्याल रखब जा, तू अपन ख्याल रखिया। देखा बेटा वहाँ जाता रह लोग, अच्छे से पढ़ाई करिए और ध्यान रखिए। अरे बाबूजी। बाबूजी विश्वास रखिए अपन बेटी पे, हमनी कोनो परेशानी ना देम जा। ठीक बा माई, बाबूजी अपन ख्याल रखब लोग, हमनी के जाता नहीं जा। ठीक है, जा जा जल्दी जा। ठीक बा चाची। तू रोवा मत। ठीक से रहिए। हाँ जा चल। ठीक बा माई, चलो तारू। बाय। जा बेटा। बाय बाय। देखा था ये लोग लदफद के कहाँ जात बाड़ी हो? अरे ना जाना तारा, प्रयागराज जाताड़ी कलेक्टर बने, कलेक्टर। देखा जात तो बानी कलेक्टर बने, बाकी का बन के आवे नहीं आवे लेकिन जाए बहिनी, अरे तोहन लोगन के दिमाग उमाग बाटे की ना? अका हो 4 जवान बिटिया के अकेले पढ़े भेज देलू इलाहाबाद। अरे तनिको संकोच ना लागल का? अरे हम का करी बहिनी, हमार कोनो बस चले तब नु। अरे हम इतना समझवनी, हमार ढकेलुआ के बाबूजी इतना समझैलन, लेकिन जब बात केहू के समझ में आवे तब नु त हमार जेठ, अरे वो तो आज तक अपना आगे केहू के जोड़बे ना कैलन। बड़का बुद्धिमान जो बनेलन। अरे आग लगे ऐसे बुद्धिमानी के, जेके अच्छा बुरा का ज्ञान ना होखे। हाँ, जुग जमाना कितना खराब चलत ह कि अपने लड़किया के ना अकेले कलेक्टर बनावे भेजले बाड़ी। अरे बहन, बगल वाले गांव के एगो लड़की पढ़े गेल रहली, एगो लड़का के साथे भाग गई, ओनही बियाह कर लेलस। ओकर बाद त धनो से गए धर्मों से गए। अब जवन मर्जी तवन होखो, हमरा से का मतलब बाटे। चला हमहू चलो तानी, घरे के एको काम ना भइल बा, कुल हमरे कपार पे बा। हाँ ए बहिनी सही कहत बाड़ी। चला। वाह, सेट हो गई बा। अब ठीक हो गई, सब सामान अपन अपन जगह सेट हो गई। है ना? सेट तो हो गई, बाकी पढ़ाई कहाँ हुई? अरे पागल, पढ़ाई है जो बिस्तर पे बैठ के कल जाई। अब एक कमरा में सबके खातिर मेज तो लगी ना। दीदी ठीक कहा तारी, हमने की हेजा सुतल जाई और हेजा पढ़ाई कर लिहल जाई। इहो बात ठीक बा। अरे ई देखा माई के फोन आ गए। स्पीकर पे लगाओ ना। हाँ माई प्रणाम। खुश रहा लोग। ए बेटा बढ़िया से पहुँच गेलू ना? हाँ माई, हमनी के ठीक से पहुँच गई नी जा और ठीक बानी जा। अरे माई कमरा भी बहुत बढ़िया सिविल लाइन पे मिल गइल बा, व्यवस्था भी सब बढ़िया हो गइल बा। चला बहुत बढ़िया। ए बेटा तू दोनों बतियावत और सरे आहू दोनों कहाँ बड़ी सन? बोला माई ई दोनों भी एजे बाड़ी लोग। और माई ओजा सब कोई कैसन बा? एजा सब बढ़िया बा, बाकी तू लोग अपन ध्यान रखिया। माई तू चिंता जन करा, एजा दीदी लोग बाड़ी ना, सब संभाल ली हैं। ठीक बा, रखा लोग, हम बाद में फिर बात करो। ठीक बा माई, अपन ध्यान रखिया। प्रणाम माँ। ये लो, पहले ये फॉर्म भर के और बगल वाले काउंटर पे जाके जमा कर दो। ठीक बा। नेक्स्ट। सर गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग सर। बोलिए। सर हम चारों बहनें पीसीएस की तैयारी करने आए हैं। वेरी गुड।
हम आपकी कोचिंग में एडमिशन लेना चाहते हैं। बहुत अच्छा किया आपने। सबसे बढ़िया किया आपने कि मेरी कोचिंग में दाखिला लेने का सोचा, क्योंकि मेरी कोचिंग संस्थान इस शहर के सबसे बढ़िया संस्थानों में से एक है। सर, आपकी कोचिंग की फीस कितनी है और क्या प्रोग्रेस है? फीस प्रति स्टूडेंट हमारे यहाँ 1.5 लाख रुपया है, और आप लोग 4 लोग हैं तो 6 लाख रुपया लगेगा। 6 लाख। और ये फार्म भर के काउंटर पे सबमिट कर दें, जमा कर दीजिएगा। बाकी जो प्रोसेस है अकाउंटेंट आपको बता देगा। थैंक यू सर। ठीक है सर। थैंक यू। ओके, जाइए। नेक्स्ट। चलो सर, हम कहत रहनी कि अगर हम पैसा कुछ दिन बाद जमा करी तो कैसे रही? ए जी, वो सबकी पढ़ाई की 6 लाख फीस बाटे, ऊपर से कॉपी किताब, घर के रेंट, खाना पीना सब बा। इस सब मिला के 1 लाख और रुपया, काहे कि साल में 7 लाख रुपया कुल इस सबके पढ़ाई में खर्च हो जाई, तब बेटी सबके ब्याह कैसे होई? तू ओकर चिंता मत करा, सब हो जाए। हैं? जब बेटी पढ़ लिख के कुछ बन जाए सर, सब परेशानी दूर हो जाए। हैं? हम जाते उन्होंने के पैसा लगावे, पैसा रही तब ने एडमिशन करे सर, कॉपी किताब खरीदिए सर। हैं? ठीक बा, जाई रहुआ। ठीक ठीक। देखा भाई, लड़की के ऊपर इतना ज्यादा खर्चा कैल बेवकूफी बा। हाँ, और न तका आखिर बाटी तो बिटिया और जानबे करेला, बिटिया जात पराई अमानत होखेली, एक न एक दिन त दूसर के घर जाए के ही होखेला, और जरूरत से ज्यादा पढ़ावल लिखावल बेकार बा। कहो मनोज भैया, तू तो देश दुनिया देखते बाड़ा, काफी समझदार बाड़ा, तहार अकलिया कहाँ से गल रहे का? जब तोहरे भैया एक कुल फैसला सुनावत रहले, तोहरा के तो समझावे के चाहत रहे। अरे कुछ पूछा जिनो, बहुत समझौनी, बाकी उनकरा के समझ में न आए। ए हो, एक दिन खुद ही पछताई। कहो राम कवन बतावा, 7 लाख रुपये फीस लागता। हाँ, ये कुल पैसा के बर्बादी नुबा। अरे हम तो कहत है कि इतने में एक बिटिया के आधी शादी निपट जात। देखिया, 4 दिन में कुल पैसा फूक ताप के घर चली गई, बड़की ब्लास्टर बन गई। ठीक कहा बेटा, पैसा तो जइबे करी, ऊपर से कुछ कर कराए जइहन तब बेइज्जती ऊपर से माथे आई। ए भैया छोड़ा हो, चेह कर भूत करे का पारिया, अपना सबके का ले ला दे के बा। और तोहर गदनो ठीक बा? हाँ ठीक चला, बा। ठीक बा, ख्याल रखा। चला भैया, चला भैया, ठीक बा। अरे भैया, लड़की के जात आखिर में जाके चिलुए ना फुकी हन। पढ़वैया भइल बड़न बड़ पढ़ावत हवन। अब इतना सवेरे सवेरे कहाँ जात बाड़ा? आज तो तोहार छुट्टी बा ना? कविता के डॉक्टर के पास दिखावे ले जात बानी, काहे कि रात से ही बहुते उल्टी होखत बा और पेट में थोड़ा थोड़ा दर्द भी हो रहल बा। यही खातिर दिखावल जरूरी बा। कुछ पैसा होखे तो दा। सही करत बड़ा बेटा, जाके तू डॉक्टर के दिखा दा, और सुना, ध्यान से लेके जिहा। अच्छा, बिना बोलल रहल ना जाला, पेट फूलेला। रउआ कुछ जनबो करे नी। देखा बेटा, घबराए के कोनो जरूरत नहीं खे। जे पेट से होला ओकरा उल्टी होखेला। चला, तू अपन काम करा, फिजूल खर्चा करे के कोनो जरूरत नहीं खे। मैं दिखावे के तो पड़ी नू। काहे? ई दुनिया के पहला औरत बाड़ी जे बच्चा पैदा कर रहल बाड़ी, जे इतना बड़का नफासत कैले बाड़ा। हमू बच्चा पैदा कैले बानी, हमके पता बा का होखेला। और अगर ज्यादा तकलीफ बा त गांव के जुगनू डॉक्टर के बुलवा के दवाई दिलवा द। सब लोग उनकरा से ही दवाई लेवेला। बड़काइल बड़ी ई करता बच्चा पैदा करे वाला। हे भगवान, पैसा के आगे केहू के जान के भी मोह न बा।